कोली भरिया और भीतर ले गया। Hello, hello. Rukman ने देख्या, न्यू बोली, काले मुंह वाले का ना बेरा किसकी गेल्यां याराना, किसकी गेल्यां बैर सै। और वो गाली बकती हुई भीतर तै ताने मारे, और वे सुदामा ने सुन लिए लोग। सुदामा उल्टा ही चाल पड़्या, कोली छुटवा, न्यू बोल्या, भाई हट, देख्या तेरा घरवासा। उल्टा ही चाल पड़्या, सुदामा की कोली भरी, उल्टी ए रुक्मण चाल पड़ी। कदे उसने पकड़े, कदे उसने पकड़े। कृष्ण भगवान न्यू बोल्या, रे सुदामा, क्यों खरामाटी कर रखी मेरे यार? न्यू बोल्या, खरामाटी भाई, मेरे ऊपर अपने ढूंढ ने मत बिगाड़े। मन्ने देख लिया तू जिसा मर्द माणस है। मर्द माणस की पहचान बताते हैं, क्या ताने मारते हैं, क्या लिखा? ए रे नंद मुकंद ने नंद के नंदन, ए रे मोहन मुरली आले तेरे। ओ रुक्मण की चौधर चले सै, रे घरां कन्हैया काले तेरे। घरां कन्हैया काले तेरे। ओ मोहन मुरली आले तेरे। रुक्मण की चौधर चाले, घरां कन्हैया काले तेरे। पहलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। पहले नंबर पे सुसु पहलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है। न्यू बोल्या, रे मर्द माणस ने किस धोरै लेणा पड़ जा, किस तै देणा पड़ जा। लेण में मर्द माणस हो जा और फिर नाटण में बीरबानी हो जाए, को तो काली बात नहीं। पहले नंबर पे क्या ताने मारते, क्या लिखा, क्या कहते? मिंटू पहलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद है, धन्यवाद। पहले नंबर पे सुदामा क्या कहते, क्या लिखा? वे लेण देण के दो कारण हो। लेण देण के दो कारण हो। मैं कुण सा कारण ल्याया सूं? फिर भी रुक्मण कहे भिखारी, इस दुखड़े ने खाया सूं। गाली काढे पूत ढेड़, सुण सुण के दुख पाया सूं। 21 विधि पाछै तमने फेर बचासण आया सूं। भृगु जी का पड़पोता सूं। भृगु जी का पड़पोता। फेर बांध लिए बाले तेरे। ये घरां कन्हैया काले तेरे। मोहन मुरली आले तेरे। रुक्मण की चौधर चाले सै। घरां कन्हैया काले तेरे। हेलो। बहुत बढ़िया। Hello, hello. भाई ने तर्ज सुनाई है और भाई इब राजकुमार पहलवान के मन की चाल रही है। इब तो जी सा लाग रहा होगा पहलवान जी, या भी हंगाई लागण की है। सुसु पहलवान जी 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। मेरे छोटे भाई, मेरे बहुत लाडले भाई, भाई नवीन कुमार जी हजारों रुपए पहले, 100 रुपए से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता, धन्यवाद है, धन्यवाद। पहलवान जी, गा के तो इसा ए राजी होया रहा, पर ये कई म्हारे यार है ना, म्हारी खाल तार ले, थोड़ा आप झेल लिया करो हमने। ये भी जरूरी है, मन्ने इनकी भी सुणनी पड़े और आपकी तो हम मान्य रहे। हाँ, के वार्ता लाग रही है, रागनी सुणो, आपे समझ जाओगे रागनी कड़े गी। तेरा देश मालवा। राजपूताना। एक रमणीक से उज्जैन होया। और किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन होया। देश मालवा राजपूताना, रमणीक शहर उज्जैन होया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन होया। देश मालवा राजपूताना, रमणीक शहर उज्जैन होया। किसी श्राप से इंद्र का बेटा एक राजा गंधर्व सेन होया। वो देश मालवा राजपूताना। हमारे बहुत ही सम्मानित राजकुमार पहलवान जी काफी सैकड़ों हजारों रुपए पहले कलाकारों को मान सम्मान स्वरूप दिए, 100 रुपए से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। पहलवान जी को बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है। जैसे कि मैंने पहले रंगकाट में इस किस्से की रागनी गाई थी एक, उस समय मन्नै न्यू बताया था कि दादा न्यू कहणा चाहवै है, या एक इकलौती इसी रागनी है दादा मांगेराम की। एक रागनी आ रहा दादा रघुनाथ की, सिंह राजा का बेटा सूं, स्यालकोट सै गाम मेरा, एक माता एक मौसी सै, गुरु पूर्णमल सै नाम मेरा। आपके पास समय ज्यादा ना हो, कम समय हो, एक रागनी सुन लो, वह ब्रीफ समरी है। सारांश लिखना सिखाते हैं ना, वो सारांश है। ये सारांश है वार्ता का। या रागनी आप बोलोगे, कौण कड़े तै चाल्या था, कुछ कहने की जरूरत नहीं, रागनी बताओगी। ओए होए, बहुत अच्छे। जिस घाट पर बकरी, घाट पर बकरी पानी पीती, घाट पर बकरी पानी पीती, उसे पे शेर पिया करता। शीलवान पानमते रानी थी जिसके नार पतिव्रता। बड्डा बेटा भूप भरथरी दुनिया में चक्कर फिरता। मैणावती कन्या जन्मी रूप देख चांद डरता। पाप पुण्य दरजे में तुल गए। पाप पुण्य दरजे में तुल गए। जैसे चकवा पे। इसी श्राप से इंद्र का बेटा एक राजा गंधर्व सेन होया। देश मालवा राजपूताना। ये दर्शे भाई जरदकपुर गांव के भाणजे 100 रुपए से मान सम्मान करते हैं। सुसु पहलवान जी इसी कली से पहले 100 रुपए, 100 रुपए और मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद। कली गेल्या गाना बोलियो भाई, भाई मांगेराम की फरमाइश है, 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। 100 रुपए से भाई मिंटू ठेकेदार और मान सम्मान करते हैं, 1100-1100 रुपए पहले दिए थे, बार बार धन्यवाद। हमारे लिए बहुत ही सम्मानित बुपनिया निवासी बल्लू पहलवान जी दादा देवी दत्त के नाम से 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। ढीला पहलवान जी हजारों रुपए पहले, 100 रुपए और देते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। दोषी। देखियो, दादा मांगेराम ने न्यू बता बे, बीरबानी घर में हो, और बीरबानी इसी हो, जै घर में न्यू तरे तो वा बीरबानी, जब बाहर जा तो उस बीरबानी का कोई ठिकाणा नहीं। ठिकाणा बताया, किसी बीरबानी हो। सुसु पहलवान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है। स्वर्गीय मिंटू ठेकेदार जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, उनके नाम से धन्यवाद है, धन्यवाद। दूसरे नंबर पे क्या लिखा, क्या कहते हैं? ये तेरे सर पे, ओ तेरे सर पे रुकमण टाडे, ओ तेरे सर पे रुकमण टाडे। शर्म खोल री गाटी की, सौ बीरां में अलग पिछण जा, तेरी या नरम है माटी की। तेरे हाथ में भी डोर नहीं सै, बीर बावली जाति की। एरा घर तै बाहर ना सुणे बोलती, बीर मर्द पंचायती की। तेरे सिर पे रुकमण टाडे, तेरे सिर पे रुकमण टाडे। तेरा आज्ञा देख के चाहे तेरे। मोहन मुरली आले तेरे, रुकमण की चौधर चाले। कन्हैया। किसी मोड़ पर किसी राह में मुझे चलना देना, छोड़ कर मेरे हमसफर, मेरे हमसफर, मेरे हमसफर, मेरे हमसफर। उस पवित्र नगरी से, गांव बुपनिया से, दादा देवी दत्त के नाम से बल्लू पहलवान जी, ठेकेदार साहब, 1000 रुपये पहले, 100 रुपये से और मान सम्मान करते। ये बोले आदर के भाई मांगेराम 500 रुपये से और मान सम्मान करते। पहलवान जी नाम बतानी 100 रुपये से मान सम्मान करते। धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। तेरे नैना क्यों भर आए, तेरे नैना क्यों भर आए, तेरे नैना क्यों भर आए। ओ वो है सबका रखवाला, काहे को घबराए, तेरे नैना क्यों भर आए, तेरे नैना क्यों भर आए, तेरे नैना क्यों भर आए। हमारे लिए बहुत ही लाडले हमारे छोटे भाई, दोनों हमारे छोटे भाई सुसु पहलवान जी और मिंटू ठेकेदार जी के नाम से 100-100 रुपए से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद किया जाता, धन्यवाद है। दूसरा नंबर है, गौर करियो, आपां तो उड़ै बोल्या करां जड़ै रागनी में बोलण की जगह हो ना, आपां नी बोल्या करदे भाई। पहले लोगो, माणस प्रकृति की, परिंद्यां की, आबो हवा की शर्म मान्या करता था, जो थारे आला दौर था। नल दमयंती में सुण्या होगा ने, कि मैं कती उघाड़ा नंग हो गया, इसके पेटे की आड़ ले ली, स्यामी नहीं आया, ना तो बीर मर्द थे। ये कली जो दादा ने बनाई है, आज एक विधि है, ब्राह्मण लक्ष्मीचंद का एक बोल आता, सुणियो श्रोताओ। अक आज छोरी चाहवै छोरा बण जा, छोरा चाहवै छोरी। आज उसको मेडिकल साइंस में सेक्स चेंज की विधि बोलते हैं, लिंग परिवर्तन। दादा ने प्रकृति का माध्यम लेके कही या बात, सीधी कोन कही। शर्म का जमाना था। प्रकृति का बहाना लेके कही, क्यूकर कही? और बण्या सरोवर। ए, बण्या सरोवर। गाम के गोरे। बण्या सरोवर गाम के गोरे। खड़े वृक्ष ठंडी छाया। एक जनाना, एक मर्दाना, करोड़ों रुपया खूब लाया। राजा रानी नहाया करते, ईश्वर की फिरगी माया। मर्दाने में वो रानी न्हाली, जनाने में राजा नहाया। राजा की तो रानी बनगी। राजा की रानी बनगी। रानी का गुट में होया। इसी श्राप से इंद्र का एक राजा गंधर्व सैन होया, देश मालवा राजपुताना। ये हमारे दोनों छोटे भाई सुसु पहलवान जी और मिंटू ठेकेदार जी के नाम से 100-100 रुपए से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है। हमारे लिए बहुत ही आदरणीय हमारे बड़े भाई मांगेराम जी हजारों रुपए पहले, 100 रुपए से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। प्रेमी को बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। हमारे लिए बहुत ही सम्मानित बल्लू पहलवान जी बुपनिया निवासी, हजारों रुपए महान कवि दादा देवी दत्त बुपनिया निवासी के नाम से पहले दिए, उन्हीं के नाम से 100 रुपए से और मान सम्मान, हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ये जो भी है, ओ जो भी है, परिभाषा तेरी, जो भी है परिभाषा तेरी, मैं उसके लेख बताऊं सूं। कहीं कहीं तन्नै न्यू लिख दी, कारण कर्म बणाऊं सूं। कहीं कहीं मनु बण के कर्म के चांद गिणाऊं सूं। वो चार वेद और अर्थव्यवस्था, इसका हाल सुणाऊं सूं। अवगुण का गुण एक भी कोन्या। अवगुण का गुण एक भी कोन्या। अरे डंगर ढोर गंवार। नंद मुकुंद ने नंद के नंदन मोहन मुरली। रुक्मण की चौधर चाले से, घरां कन्हैया कर दे रे। स्वर्गीय मिंटू पहलवान के नाम से 500 रुपये से और मान सम्मान करते हैं। मांगेराम भाई साहब 100 रुपये से और मान सम्मान करते हैं। बलू पहलवान जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। पहलवान जी नाम बता रहे, 100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई ने 100 रुपये से और मान सम्मान किया, सभी का दिल की गहराई से धन्यवाद है। धन्यवाद, धन्यवाद। छोटे भाई, मन्नै बेरा था उस बात का, जुण सी आप कह गए। ये सुसु पहलवान जी के सुपुत्र हैं अर ये उनका नाम का इनाम दे 1000 सुसु पहलवान जी दे हैं मिंटू पहलवान जी के नाम से। इब जै पे बोलूं तो हम उड़े समझ जाए, लाइन लंबी हो जा है। मन्नै बेरा है, मैं पहले साल यार एक एक चेहरे को पहचानता हूँ। 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है। क्या लिखा है? और मैणावंती। मैणावंती। कन्या जन्मी। मैणावंती कन्या जन्मी। दिन दिन कला सवाई थी। धारा नगरी के पदम सेन से जिसकी हुई सगाई थी। वेद विधि और धूमधाम से वो मैणावंती ब्याही। जेठा बेटा गोपी चंद, चंद्रावल कन्या जाई थी। इतना अरसा बीत भूप के, इतना अरसा बीत भूप के, जमे बीमारी फैन होया। एक राजा गंधर्व सेन होया, देश मालवा राजपुताना। बहुत ही सम्मानित ढीला पहलवान जी 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, हजारों रुपए पहले कलाकारों को दिए। नीटू पहलवान जी के नाम से ढीला पहलवान जी 100 रुपए और देते हैं। 100 और नीटू पहलवान जी के नाम से ढीला, नीटू पहलवान जी के नाम से ढीला पहलवान जी 100 रुपए और देते हैं। 100 और नीटू पहलवान जी के नाम से बतेरे आगे पहलवान जी 100 रुपए और देते हैं। बहुत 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 धन्यवाद आपका, बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही सम्मानित बल्लू पहलवान जी बुपणिया निवासी दादा देवी दत्त के नाम से हजारों रुपए पहले दिए, 100 रुपए और देते हैं, बार बार धन्यवाद। बहुत ही सम्मानित सुसु पहलवान जी मिंटू पहलवान जी के नाम से 100 रुपए से और मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद किया जाता है, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। इन हसीनों में अल्लाह, ये इन हसीनों में, रूठे पल में नमा दे महीनों में, रूठे पल में नमा दे महीनों में, अल्लाह, ये अदा वो कैसी इन हसीनों में अल्लाह। देखियो भाई, सुनियो, गौर करियो भाई, इसा खिलौना माणस अर गाम में नहीं पावता। पहलवान जी, एकला ए देख ले भाई, इतने गाणिया साजंदे रहे, इतनी पब्लिक रही, सारा गाम राम बैठ्या भाई, एक माणस जिला रहा। बहुत बहुत धन्यवाद। ये सच्चाई बात है, ये माणस याद रखण के हों सैं। अर पहलवान जी, डोली न्यू मारै जणू गूंगी का झाड़ा लागै। भाई सुणे, मैं प्रेम करता हूँ सारे गांव से, पूरे प्रेम से, पूरे गांव से प्रेम करता हूँ मैं। छोटा हो, बड़ा हो, मेरे कोई द्वेष नहीं। मैंने एंजॉय देखियो पहलवान जी, ये तो बात बताण की कोन्या, या बात तो सबने दिखे भाई कितना प्रेम करे। अर गाम राम भी पहलवान जी आप तै घणा प्रेम करे है। और जणु ब्याह और झोटी तो नहीं करया करे, न्यू करे सारा गाम राम जी। हाँ, चौथे नंबर पे क्या लिखा? लोगो, एक धरती तै, हो एक धरती तै जब पाटे सैं, हो एक धरती तै जब पाटे सैं। सुसु पहलवान जी 100 रुपए से और मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। और एक धरती तै जब पाटे सैं, एक धरती तै जब पाटे सैं, कोई हाँ भर के नाटे सैं। एक धरती जब पाटे, थूक के चाटे सैं। ताहूँ धरती जब पाटे, यारी में जड़ काटे सैं। ओ मांगेराम, ये तीन धर्म कोई बिरला डाटे सैं। मैं ब्राह्मण, तू तो हीर बताया। ओ मैं ब्राह्मण, तू हीर बताया। नंगे लोक लाज के। अंतिम कली है। भाई की रागनी पूरी होगी, वह मेरी रागनी में है कली 5। कंधे को तो बातां बातां सुणा दी ना तो रंग काट है, गाणा तो बराबर का ही पड़ेगा। मतलब भाई ने चार कली गाई, अपनी में पांच समझ, चारे गा का पूरी कर दियो, छोड़ देंगे एक। पाछे पांचू रिकॉर्ड बतेरी जगह हो रही। ना जी, कली तो 12-12 भी लिख रखी है दादा ने, 12-12 कलियां के भी भजन तो यो पांच का है, पर ये रंग काट है, माफी के साथ। अंतिम कली क्या कहा? ओए होए। बहुत अच्छे। जब 12 साल का, 12 साल का होया विक्रमा, 12 साल का होया विक्रमा, राजा का स्वर्गवास होया। बड्डा बेटा रूप भरथरी, सब विद्या में पास होया।